गुड मॉर्निंग ओडिशा केमिति अछंती समस्ते आज डिसेंबर 18 तारिख बुधवार चलंतु नजर पकेइबा देश और राज्यर सबुठारु गुरुत्वपूर्ण खबर उपरे वीडियो को स्टार्ट करिबा पूर्वरु प्लीज चैनल को सब्सक्राइब कर दियंतु आ ओडिशार केउ जिल्लारु वीडियो देखुचंती कमेंट रे निश्चय लिखंतु। फास्ट बड़ खबर होचे भयंकर शब्द रे थरिला ओडिशार माटी भूमिकंप भय रे घरु बाहरी आसिले कलाहांडी जिल्लावासी पुणी भयंकर शब्द रे थरी उठिला ओडिशार माटी भयंकर शब्द सुनी लोक माने भय रे घरु बाहर को पलाई आसीथिले। कलाहांडी जिलार कोकोसरा अंचल रे आज मृदु भूमिकंप अनुभूत होइथिबा जणा पड़िछि। संध्या 7:03 समय रे हालुका भूमिकंप अनुभूत होइथिला। चलित मासरे ओडिशार द्वितीय थर पई भूमिकंप अनुभूत होइथिला। परवर्ती बड़ खबर होउछि केंद्र सरकारी कर्मचारी बड़ खबर 18 मासर डीए बकेया आसीबो खाता को। केंद्र सरकार अधीन रे काम करुथिबा कर्मचारी तथा पेंशन भोगी पाइबे 18 मासर बकेया। जातीय गणमाध्यम रिपोर्ट मुताबिक केंद्र सरकार केंद्रीय पेंशन भोगी तथा कर्मचारी 18 मासर बकेया महंगा भत्ता देबाकू निष्पत्ति नेइछंती। एही बिल लोकसभा रे पारित हेबो। सूचना मुताबिक देशर थिबा केंद्रीय कर्मचारी और पेंशन भोगी सरकार एही बिल पारित परे सेमानंकु बकेया महंगा भत्ता पाई पारिबे। आकलन अनुसार प्रति कर्मचारी को प्राय 2.5 लाख परी बकेया अर्थ मिलिबो। परवर्ती बड़ खबर होउछि हाबिलदार कांस्टेबल मानंकु मिलिबो 1 मासर अधिक दरमा। हाबिलदार कांस्टेबल मानंकु मिलिबो 1 मासर अधिक दरमा। मोट साइकेल भत्ता बाबद रे पाइबे 1000 टंका। पोशाक भत्ता पाई 10,000 टंका मिलिबो बोली घोषणा करिसंती मुख्यमंत्री मोहन माझी। हाबिलदार कांस्टेबल और सिपाही माने एथर वर्षारे 1 मासर दरमा अधिक पाइबे। परवर्ती बड़ खबर होउछि 5 दिन जाय वर्षा सह बिजुली और घड़घड़ी हेबार संभावना। प्रबल जाड़े थरुछि ओडिशा। अभ्यंतरीण ओडिशा रे असह्य शीत अनुभूत हेबा सह 11 सहर रे तापमात्रा 10 डिग्री तळे रहिछि। आंचलिक पाणीपाग विज्ञान केंद्र पक्षरु कुहा जाउछि जे आज ठारु आसंता 5 दिन पई राज्य रे वर्षा संभावना रहिछि। आगामी 3 दिन रे 3 रु 5 डिग्री पर्यंत तापमात्रा बढ़िबो। एबे बंगोपसागर रे लघुचापर सक्रियता सह हालुकारू मध्यम धरणर वर्षा सह बिजुली और घड़घड़ी हेबार संभावना रहिछि। दक्षिण ओडिशार विभिन्न स्थान रे वर्षा सह 19 तारिख रे मालकानगिरी कोरापुट नवरंगपुर कलाहांडी कंधमाल रायगड़ा गजपति और गंजाम रे हालुकारू मध्यम धरणर वर्षा होई पारे बोली अनुमान करिछि पाणीपाग विभाग। 20 एवं 21 तारिख रे वर्षा नै 15टी जिल्ला को येलो अलर्ट करा जाइछि। केन्द्रापड़ा जगतसिंहपुर पुरी खोर्धा गंजाम गजपति मयूरभंज केउंझर सुंदरगढ़ देवगढ़ झारसुगुड़ा संबलपुर बरगढ़ सोनपुर एवं बलांगीर जिले में 70 रु 110 मिलीमीटर पर्यंत वर्षा संभावना रही। परवर्ती बड़ खबर होउछि हाईकोर्ट को बड़ राय कोहल हेबो ड्राइवर नियुक्ति बयस सीमा। ओडिशा पुलिस रो विभिन्न वर्ग रे वर्तमान नियुक्ति चलिबा बेले किछि पदवी रे बयस सीमा को नै हाईकोर्ट रे मामला चलीछि। मंगलवार एही मामलार सुनानी करी हाईकोर्ट ड्राइवर माननकु नियुक्ति आईन चलिथिबा प्रक्रिया रे बयस सीमा कोहल करिबाकू निर्देश दैछंती। विभिन्न कारणरू नियमित नियुक्ति प्रक्रिया होई नथिबारु बयस कोहल पई आवेदन होइथिला। परवर्ती बड़ खबर होउछि बायोमेट्रिक ई केवाईसी न थिले मिलिबनी सुभद्रा टंका। डिसेंबर 25 रे सुभद्रा योजनार प्रथम किस्तीर चतुर्थ पर्याय सहायता प्रदान कराजियो बोली उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा घोषणा करिथिले। हेले मंत्री श्रीमती परिडा आज कहिसंती जे एबे चतुर्थ पर्याय सहायता प्रदान कराजिबनी। 5,11,000 हिताधिकारी ई केवाईसी जनित समस्या रहिछि। जेउ 5,11,000 हिताधिकारी सुभद्रा अधीन रे ई केवाईसी करिनाहांती किंबा ओटीपी माध्यम रे ई केवाईसी करिसंती सेमानकु बायोमेट्रिक प्रक्रिया रे ई केवाईसी करिबाकू पड़िबो। समस्त योग्य हिताधारी को आवेदन जांच सरिले चतुर्थ पर्याय सहायता प्रदान कराजिबो। परवर्ती बड़ खबर होउछि बहुमत थाई मध्य हारी गले मोदी सरकार। मंगलवार लोकसभा रे बहुमत सहित पारित होइछि एक देश एक निर्वाचन बिल। केंद्र रे भाजपा सरकार संविधान रे संशोधन तथा एककालीन केंद्र एवं राज्य निर्वाचन करिबा पई 2टी बिल आगत करिथिले। 269 सांसद सपक्ष रे मत देइथिले एवं 198 एहाकू विरोध करिथिले। तेबे समालोचक माने कहिसंती जे संविधान संशोधन पई सरकार को एही बिल 1/3 समर्थन पाई नहीं एवं बिल पास करबा पई सरकार का समर्थन अभाव थिबा एहा दर्शाउछि। कारण संविधान संशोधन करबा लागि मोट 461 भोट मध्य 2/3 संख्या गरिष्ठ यथा 307 आवश्यक थिला। फल एक देश एक निर्वाचन प्रस्ताव 2/3 समर्थन हासिल करिबारे
विफल होइथिले मोदी सरकार। परवर्ती बड़ खबर होउची भुवनेश्वर प्रतिष्ठा हब कंप्रेसर बायोगैस प्लांट। वर्ज्यवस्तु प्रस्तुत हेब गैस। एने भुवनेश्वर प्रतिष्ठा हेब कंप्रेसर बायोगैस प्लांट। एहा द्वारा ओदा और परिबा वर्ज्यवस्तुर प्रक्रिया कारण प्रस्तुत हेब सीएनजी गैस। भुवनेश्वर केसुरा पाख मेहरपाली रे एही प्लांट प्रस्तुति हेबाकु थिबा बेले एने ऑयल इंडिया लिमिटेड और बीएमसी रो एक चुक्ति स्वाक्षर होईछि। एही चुक्ति स्वाक्षर होईथिबा बेले 2 वर्ष रे एही प्रकल्पर निर्माण कार्य शेष हेबो बोली कहिसथि विभागीय मंत्री कृष्णचंद्र महापात्र। परवर्ती बड़ खबर होउछि श्रद्धालु को मागणा रेल सेवा जोगाई पारंती यूपी सरकार। एथरे प्रयागराज हेबाकु थिबा कुंभ मेला को नै सरकार विशेष प्रस्तुति आरंभ कर देइछन्ति। प्रयागराज रे आरंभ हेबाकु थिबा महाकुंभ मेला सकासे राज्य बाहरु देश एवं देश बाहरु एठाकु श्रद्धालु को समागम होइथाय। तेबे श्रद्धालुंग पई सरकारक पक्षरु स्वतंत्र व्यवस्था करा जाइछि। सबुठु बड़ कथा हैला रेल यात्रींक पई मागणा रेल सेवा जोगाई पारंती यूपी सरकार। परवर्ती बड़ खबर होउछि आउ नियुक्ति परीक्षा करिबनी एनटीए। उच्च शिक्षा को नै आसीछि एक बड़ खबर। एनिकि आउ नियुक्ति परीक्षा करिब नाही एनटीए, केवल प्रवेशिका परीक्षा आयोजित करिब। जातीय परीक्षा संस्था एनटीए नुआ शिक्षा वर्ष 2025 रु उच्च शिक्षा प्रतिष्ठान पई केवल प्रवेशिका परीक्षा आयोजित करिब। नियुक्ति परीक्षा आयोजित करिब नाही बोली आज सूचना दैछन्ति केंद्र शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान। एहा सह से कहिसन्ति जे एनिकि आउ एही सब प्रवेशिका परीक्षा कंप्यूटर बेस न होई पेन ओ पेपर रे हेबो, जहा कुने एबे छात्र छात्री मध्ये आशा आशंकारे रहिसन्ति। परवर्ती बड़ खबर होउची जनवरी रे 2 थर ओडिशा आसीबे प्रधानमंत्री। जनवरी रे 2 थर ओडिशा आसीबे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। प्रवासी भारतीय कार्यक्रम और कृषि ओडिशा को जोग देबे प्रधानमंत्री। आसंता जनवरी 8, 9, 10 तारिख रे भुवनेश्वर आयोजित हेबो प्रवासी भारतीयंग कार्यक्रम। एथिरे प्रधानमंत्री जोग देबे एने सूचना दैछन्ति मुख्यमंत्री मोहन चरण माझी। ठीक सही परी जनवरी 27 और 28 तारिख रे उत्कर्ष ओडिशा कन्वेंट भुवनेश्वर आयोजित हेबो। सेथिरे मध्य प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जोग देबे। परवर्ती बड़ खबर होउची देशर 17टी शहर रे वोडाफोन आइडिया रो 5G सेवा आरंभ। वोडाफोन आइडिया भारत रे 5G सेवा आरंभ करिछि। एक रिपोर्ट माध्यम रे एही सूचना सामना को आसीछि। टेलीकॉम सेवा प्रदानकारी कंपनी बेंगालुरु, चेन्नई, कोलकाता, मुंबई, नुआ दिल्ली समेत देशर 17टी शहरर सिलेक्ट सर्कल रे एहार 5G सेवा आरंभ करिछि। एही शहर गुडी को मध्य निर्दिष्ट स्थान रे नेटवर्क उपलब्ध थिबारु वर्तमान छोट स्थल रे सेवा आरंभ होईछि। जदि आपनको वीडियो भल लागिथिबो प्लीज लाइक, शेयर एंड सब्सक्राइब करबा को जमा भी भूलिबेनी। धन्यवाद।